जितना भी आज हमने ये कार्यक्रम भइल बा इलाका छपरा गांव में और हमारे परम मित्र राकेश जौन के आज के दुल्हे राजा बने और इस सबसे ज्यादा है यूट्यूबर लोग के धन्यवाद देवे के बा चूंकि इलो ऐसा दूरदर्शन बा कि जे बरखा बुनी के चलते सोचल कि बानी वानी आ जाए तो भीजे के पड़ी ए वजह से घरे बा ओकरो के कार्यक्रम देखे खातिर इलो ओकरा घरे उपलब्ध करा दे रहा ओकरा मोबाइल में तो तमाम यूट्यूबर लोग के धन्यवाद बा। लेकिन एगो चीज बहुत बढ़िया गोलू भाई मजाक माइकवा जरा गोलू के हाथ में दिनो कुछ हमनियों को लग बात हमनियों को कहे दी एगो बात बोलता है बहुत अच्छा बात बोलता है गोलू के बारे में बोल ना आपके नहीं बोल रहे हैं माने यूट्यूब भाई लोग जैसे हमनी के बैठा रह दियो सर ये लोग का आदमी से बेसी केहू गावत तो ई लो लिख दी एथिए पर का थंबलाइनवा पर फलाना के गाते हुए देखियो जीत आनंद ने ऐसे चौका अभी लड़का हमार गाना गौले बनू हां तो हमरा खुशी भइल हां हां कि इतना हमरो 24 साल बा ए बबुआ के कौ साल हो 8 साल बा 8 साल हमार गाना गावत रहे तो ई खुशी के बात बा। लेकिन ई लोग का डाली गोलू राजा का हालत खराब कर दी गोलू राजा को पानी पानी कर अच्छा अगर लड़का हमारा के आदर्श मानत होके बड़ भाई मानत होके तो उस हिसाब से डालो बाकी अपन व्यूअर तार महेंद्र नाथ बाबा कोरस की सबके यूट्यूब चैनल बढ़े। अच्छा गोलू भाई पवन बाबा जरा मुंह दिखाइए बहुत बृहद काम करके आए हैं इधर आइए आपका फोन रखा हुआ उधर आई बाबा हमने के 27 के जाइब जाए पवन बाबा को है आपका माल सब रखा हुआ है। पवन बाबा की शादी होने के बाद इनको बेटा हुआ है और अरे काहे टोकत वहां शादियों को लगा बादे होला तो मुंह से निकल गए तो जीव नानू काट देबलो हमार हां जी शादी होने के बाद पवन बाबा को बेटा हुआ है तब से गोलू इनको पागल करके रखा है बोल बोल के क्या बोले जा रहा है क्या हम लोग तो सारे लोग मिलके बधाई ना देंगे जी बाबा को बाबा और इया दोनों लोग के बधाई ये वीर पुरुष वाला काम कोइलस लोग मिलके तो आस्था के विश्वास प्रतीक है। बहुत बहुत शुभकामनाएं। गोलू जो कह रहे थे वो अपनी बात गोलू कह देगा कान में भी कहा है माइक पे भी बोल सकता है एक बार बोल दो भाई। का कहीं बाबा के बहुत शुभकामना बा आ हक से हम मजाक करिला बाबा ओ ओइसन शख्स हैं कितने कलाकार के सुपरस्टार बनौले बनी हम जहां बानी नहीं जानत लेकिन बाबा के हक से बड़ भाई जान के मजाक करिला हम मजाक करे के हक भाई हो हमरा से करिला यहां के मजाक साड़ो भाई पूछ के मजाक करतो तो हमरा बुझाई बड़ भाई पूछ के मजाक करतो रही हमरा पहुंचल ना हो झूठ बोलत रहो ऐसन जैसे धरा गइल स्टेज पर का हो। अच्छा गाना में कह देब जौन कोने में कह दे को सोरे एक लाइन कह दो का जी चाहता नहीं लो लाइन तोर मारा जा 5.5 होके का ऐसे के बियाह होता उनकरो लड़का होई फिर सोहरो गाया दुल्हा राजा के बारे आवे है ना एडवांस में रौरो के 5.5 चलो ई कार्यक्रम के जितना आयोजन भइल हो इनकरे जीत से भइल बढ़िया रौरो को बधाई देते नहीं सके वहां के रास्ता पर वो चले जल्दी नहीं हो ठीक बा बाबा के माइक हम ना ले बाबा के नहीं 27 तारीख के 27 जुलाई के बड़े बड़े कलाकार रहे हैं हाँ जी हमनियों के प्रयास करब जा जैसे कि बड़े बड़े कलाकार जेकरा खातिर ओरा मेहनत कइले बनी वो जल्दी चल जाई हमनी खातिर नइखी कइले तो हमनी के प्रयास करब जा कि पहुंची जा हां प्रयास करब जा हमनी के जा अजीत भैया आ जाई हैं हम आ जाई तो प्रोग्राम में चार देखा हम कहनी हां कि पवन बाबा से 15-17 साल के संबंध बटे तो 15 साल में यहाँ के हम ढेर गाना गौले बने गाना के संख्या एगो बा एक गाना गौले बने लेकिन क्या फर्क पड़ता है कुछ नहीं ऐसा ही बम हो नत कह कुछ हो ये अपने गाना जबरदस्ती आपको भेजेंगे व्हाट्सएप पर भेजे हैं आज न तो कल बुझाई कि हम कुछ बनी भोजपुरी में क्या बात ना बाबा भेज दे ऐसा बात नहीं है बाबा के तो कहला के बा अब बाबा सुनौने है वो मुलाकात को लगाना हुआ है
सत्यम भैया के भी गाना हुई, हम कहनिया कि सत्यम भैया के गाना आज ना हुई तो दू चार जना पर हम हाथों छोड़ो। ना नहीं कर गाना जरूर होके मुझे सब लोग चल जाओ तो पक्का होगा हम कर गाना। एगो सोहर गादी पवन बाबा खाती मैं जरूर दे 5:30। हाँ चलो तब का कहिए दीपक। हाँ भैया सोहर निकाल दे, नया सोहर सुना दी, बाकी सब तो सोहर हुआ सब सुन ले बनी। जुग जुग जिया सुललनवा भावनवा के भाग जागो। हम तो से पूछी ले कोशिला रानी और सुमित्रा रानी सब तो पारंपरिक बात चले भूल बा। बाकी ओकरे से मिलता जुलता एगो सोहर हम गौले रहनी कैसेट में। एक जानी कहत तरी ए पकना खिंचाइए गाना। हेलो हो जाइए तनी अजय भैया तनी पवन बाबा वाला माइक है धरा दे। चलो सैया से सदा के सुतनी खाती भैली चुमा अरे चाटी हो ए लालना ए लालना छाती से सुतवले रजऊ साटी तो गइल खेतवा अरे पाटी नु ए लालना छाती से सुतवले रजऊ साटी तो गइल खेतवा पाटी सैया से सताई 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 कसुतनी खाती भैली चुमा साती नु हो ए लालना ए लालना छाती से सुतवले रजऊ साथी तो गइल खेतवा पाती नु हो ए लालना छाती से सुतवले साथी तो गइल खेतवा पाती नु हो। अरे कुछ बात अरे परदेसी बालमा हो परदेश जानी जइहा जइहा जा भूलइहा पारो बालमा हो परदेश जानी जइहा ओकरे मास्टर हो छाती से जैसन वाले वैसने गवाता गीत ऐसा होके के चाहे कि पवन बाबा पर गिर जाए कि ना। पवन बाबा 27 के आइब के ना गारंटी नहीं खे जाओ दुल्हे राजा कह देनी रौरा खाती तो कुछ रौरा तरफ से होके तो दे दे न तो बहुत कुछ बाउर कहा जाए।
बहुत सुंदर। कोई बात नहीं, बहुत बात नहीं। डोली में गोली मार दे वाला पैसा। सही बात हुली आवे भौजाई कहतरी हुली आवे घीव देखी खाती भरल अरे थरिया उलाटी नु हो ए ला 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 भोले आवे देखी खाती ए ला ला ना ए ला ला ना ए ला ला ना अरे पीरा से कोमरिया जाता फाटी अरे दर्द कैसे फाटी ए ला ला ना अरे पीरा से कोमरिया जाता फाटी अरे दर्द कैसे फाटी जिया जिया मन करे खैती मन करे खैती मन करे खैती मन करे खैती करिया माटी देवरू के फोरती अरे घाटी नु हो ए ला ला ए ला ला ना पियावा मिलते लिहती दाते काटी न नदी के खेदती दाती ए ला ला ना पियावा शिकारी बाबा पतरा शिकारी बाबा पतरा शिकारी बाबा पतरा शिकारी बाबा शिकारी बाबा पतरा पलाटी हलुआ ससुजी बाटी हलुआ ससुजी अरे बाटी नु हो ए ला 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 ए ला ला ना अरे यो जित गोलू बाबा अरे कोई हन मुड़ी झाटी मने हिला के अरे गलत है तो गलते न सोचो अरे मनी सतैसा के बाबा अरे पाटी नु जिया जिया राजा बड़ा सैया से आर सटा के सुतनी खाती भैली चुमा
नो हो ए लालाना ए लालाना ए लालाना ए लालाना छाती से सुतवले रजऊ साथी तो कोई खेता पाटी नु हो ए लालाना छाती से सुतवले रजऊ साथी तो कोई खेता पाटी नु हो ए लालाना छाती से सुतवले रजऊ साथी तो कोई छाती से सुतवले रजऊ साथी तो कोई खेता